लइका लइकी ई कहानी गोलू नाम के एगो लड़का के बा। एक बेर गोलू अपना घर में आराम करत रहले। अचानक उनका कमरा के खिड़की पर बिजली चमक गई। गोलू घबरा के उठ गए। खिड़की के लगे हवा में उड़त एगो बुढ़िया माई देखले। बुढ़िया माई खिड़की के पास आके गोलू से कहली कि तू बढ़िया लड़का हवा, यही से हम तोहरा के कुछ देवे के चाहत बानी। बूढ़ माई के बात सुन के गोलू बहुत खुश हो गए। बुढ़िया माई गोलू के लाठी देके कहली, गोलू ई जादू के लाठी ह, जौना और घुमाई और 2 बेर घुमाई ऊ चीज अपने मने गायब हो जाई। गोलू लाठी बूढ़ माई से लेके बहुत खुश हो गई।